नमस्कार दोस्तों, सभी किसान भाइयों ने रमेश भाई सिलके का घणा घणा राम राम। तो आज हूँ थाने कई कमेंट कियोड़ा भाइयों के गंवां वीडियो बनाओ, तो गंवां वीडियो मैं थाने बनान बता दूं। हमने पहलो ही पहलो बावो हमें धनतेरस को चालू है। धनतेरस पहला गंव बाईजे कोनी। धनतेरस पहला बावो तो कोई मतलब कोनी। तो बावणो है तो पहला लियावणो हमने DBW 222, आ हेंगू बढ़िया थैली आवे, कटो पैदावार जो आ, इमें एक खास ध्यान राखणो के पानी ज्यादा चाहिजे, एन सही समय में लगा देनी, मतलब दिवाली 2 दिन पहला या 2 दिन पछे बा देनी जो इंग बढ़िया पैदावार आवे। इंग एक खासियत है कि गर्मी हली वे तो हाले, एन ठंडी पड़े तो हाले। दूजे नंबर माथे आवे हमने राजस्थान के माय बावण को कोई भी जगह बावो, श्री राम सुपर 303, आ हेंगू बढ़िया आवे। एन आ अपन ठाई है के कटा लानो बावो ही हो। घणी हलाई बावो, मेयत बावो, एन थे हिंगलाई बावो तई वो। ए पूरे राजस्थान के मो आ तो जूनी कंपनी है जको प्रख्यात है। इंगी पैदावार हेंगू बढ़िया वे, एन ऊंबी लंबी आवे, दोणो मोटो आवे, चमकदार आवे। एन इंग एक खास है के दवाई बीजे को छिड़काव टाइम सर करनो पड़े, मो यूरिया बीजी देनी पड़े। तो आई भी आप लान बा सको। इमें थोड़ो पानी कम चाहिजे, ना बढ़िया पैदावार दे श्री राम सुपर। तीजे नंबर माथे राज 4037। आ कम पानी की है, जोरदार पैदावार दे। एन आमने के भाई पानी कम है, एन पानी की कमी है, फुहारा कम पे तो ही हाले। एन गहूं खारे मीठे दो ही पानी हुए। एन चौथे नंबर माथे SD 2967। आ हेंगू आगत, मतलब 1 तारीख हूँ ले एन 7 तारीख तक 10वें महीने में थे बा सको। तो आई बढ़िया पैदावार वे एकदम। एन सब लास्ट के आमने तो भाई मोट पकाया न करया न हेंग मोड़ो हो गयो, हमें खया गहूं बावो तो आवे HI 1633। ए हेंगू पावन ठेठ 12 महीने हुदी थे बा सको। तो इंग बढ़िया पैदावार वे, ऊंबी लंबी वे, दोणा मोटा वे, गहूं चमकदार वे, एन बायरो ऊंधो हुओ बाजे तो ये बळे कोनी। एन बीजो 1 एकड़ के मोए 50 हूँ 60 किला गहूं बावणा, मतलब सरकारू 3 बीघा। एन आमने मारवाड़ी में तीन प्रकार का बीघा वे, एक तो 40 बीघो, एक 50 बीघो, एन एक 60 एकड़ बीघो। ए मतलब पाउंड माथे वे के 40 बाई 40 पाउंडा, यूं ही 40 पाउंडा, यूं ही 40 पाउंडा, बिन 40 बीघो के, एन 50 पाउंडा यूं, 50 पाउंडा यूं, बिन 50 बीघो के, एन 60 पाउंडा यूं, 60 पाउंडा यूं, बिन 60 एकड़ बीघो के, वो मोटो हेठ बीघो वे, बिन बीघो के। वो बीघो थोड़ो हेवी वे। तो ई हिसाब थे बुआई कर सको। एन एक थोड़ी सोनिया खाद में ज्यादा नोकणी भी गहूं की पैदावार अच्छी वे। निन हाव तो थे यहाँ पे ले जान धोरे मात बाद बे गहूं वे कोनी। 30 हूँ 35 कुंटल पर एकड़ वे गहूं। एक कटे भाई कंपनी बतावे हो, मैं नहीं बताऊं, कंपनी कहे कि भाई अतो इंगो दवो है कंपनी को अता गहूं होई। एन बी उपरांत ही आमने घरे बढ़िया गहूं पड़िया हुए के पोराला के भाई फलाणे जी हा, फलाणे जी हा, हकरा गहूं पड़िया हुए, तो बे तू लान बा सको, कटोंग लापरवाही नहीं पड़ो तो हाले। एन भाई के ओ थे कहो ना मैं वीडियो बनायो, मो कमेंट आवड़ा कई भाइयों का के गहूं वीडियो बना मन बताओ। यूं तो पीली सरसों का आवड़ा, कई रायड़े का आवड़ा, सब कमेंट में देखिया, तो लाइक ठोकबो करियो, सपोर्ट करबो करियो, एन चैनल में नुआ हुआ तो थे फॉलो करबो करियो। हूँ थाने बढ़िया बढ़िया जानकारी देऊँ। जय सिया राम।